एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। एक बार प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। एक बार प्रेम से बोलो कार्तिक गणेश की जय। प्रेमवा से बोल दा हे गुरु बहिना कि शंकर भगवान की जय। हर हर महादेव घर घर महादेव। चलिए गुरु बहिना देखी बड़ा हम सुंदर एगो अपना डमरू भजन पर और अनीता के सोहर पर कथा लेके आयल बनी। आशा ना हमारा पूरा विश्वास बा कि जे भी गुरु भैया गुरु बहिना हमसे जुड़ल बा, हमारा यूट्यूब चैनल से जुड़ल बा, जरूर है कथा के सुनब जाओ, सुन के अपन दुलार प्यार आशीर्वाद जरूर है अनीता बेटी पर बरसाई जा। तो चली जाए गुरु बहिना बड़ा सुंदर कथा लेके आयल बनी। आशा ना पूरा विश्वास बा कि जरूर सुनब जा, आया अपन दया बरसाई जा। बहुत दर्द भरी कथा बा ये गुरु बहिना। एगो गौ माता कैसे अपना शिव गुरु के प्रसन्न कैले बाड़ी अपना दूध के धार देख के। आ गौ माता के अपमान करे वाला लोग तनिए के जरूर एक बार सुनी कि गौ माता के आशीर्वाद से कितना लोग बढ़ी और कितना लोग घटी। एक बड़ा ध्यान से सुने के भाई गुरु बहिना। तो चली कथा की ओर चलल जा। एगो गांव में एक गुरु बहिना, एगो गांव में एगो शिष्या रहली और उनकर पति रहले। दोनों पति पत्नी रहल लो ए गुरु बहिना। भगवान भोलेनाथ के पुजड़ी रहल लो। तो जवन माई बाप कैले रहेला उहो बेटा बेटी जरूर करेला। थोड़ा सा भी प्रभाव जरूर पड़ेला, पूरा ना पड़ी लेकिन थोड़ बहुत तो पड़बे करी। ए गुरु बहिना वो शिष्या के 3 गो बेटा और 1 गो बेटी। लेकिन कहल गई बा ए गुरु बहिना कि 10 गो बेटा रही तो हिस्सा ले ली, लेकिन 1 गो बेटी अगर जो घर में हो जाई तो के हिस्सा ना मिली, वो पराया हो जाई। 10 गो बेटा रही तो घर में गुजर हो जाई, लेकिन 1 गो बेटी के गुजर ना होई। आदमी कहेला कि बेटी पराया है, बेटी दूसरा घर के है। वही माई बाप के तन से जन्मल, लेकिन बेटी दूसरा के घरे चल जाई है। अयान के बेटी अपना घर में आके राज करी। ते गुरु बहिना ऐसे ही 3 गो बेटा रहल लो, 1 गो बेटी रहली। कुछ समय जब बीतल माई बाप जन्म दे देता है गुरु बहिना, लेकिन ये नहीं खे जाना कि हमार बेटा बेटी कवना राहे जाई, कैसे ढली, कैसे एकर जिंदगी बीती, एकर बियाह शादी देखे के हमनी के मिली कि ना मिली। एक गुरु बहिना तीनों बेटन के शादी तक कर देले रहल लो पति पत्नी। बेटी एगो रह गईली। माई बाप के सया उठ गई लो धरती से। गुरु बहिना माई बाप इस दुनिया से चल गई, बेटी अनाथ हो गईली। अनाथ हो गईली ए गुरु बहिना। भगवान भोलेनाथ के देखले रहली कि हमर माई बाप पूजा पाठ करता। इहो बाबा के दरबार में अपन नेह लगावे लगली। कहली कि हे भोले बाबा रौरा ऐसा अंतर्यामी के बा। आदमी कहेला कि सब देव है तरौरा महादेव हैं, सब काल है तरौरा महाकाल हैं, सब दानी है तरौरा महादानी हैं, देवों में देव महादेव हैं। रौरा अगर हमरा संगे रहब, राउर कृपा बना रही तो हमरा देश दुनिया के कोनो जरूरत नहीं है। धन संपत्ति का होई, बस आपके चरण हमरा खातिर धन संपत्ति बा। इहे बात सोच लेहली ए गुरु बहिना। भौजाई लोग के संगे काम धंधा क के बेचारी जाके सुबह से अपन फूल उतारे लागस, पूजा पाठ में लाग जास। घर में फटो धा के पूजा करत रहली ए गुरु बहिना। तीनों भौजाई फाड़ के फटो फेंक दिहल। कहल लो कि दिन भर पूजा कैला से भोजन ना मिली, शिव गुरु 56 भोग बना के ले आके ना दे दी हैं, करत खा, बिना मेहनत के फल ना मिलेला। करबू तबे भोजन मिली, जा गोबर पानी कर खाना बनाव। हुकुम पर हुकुम करस लो ए गुरु बहिना। बेचारी के जब फटो फाड़ दिहल लो, लगे पैसा ना रहे, सोचली कि रह जा तनी गोबर काट के लेके जाई बगीचा में, ओइजे से माटी ले आई। आ माटी ले आके शंकर भगवान के शिवलिंग चुरा के भौजाइन से बनाई
आ वही पर हम घरे पूजा करब। ऐसे कि माटी कहीं शुद्ध बा, माटी के बर्तन कहीं शुद्ध होला। ये गुरु बहिना बेचारी शिवलिंग ले आई, माटी ले आई, खूब सुंदर से चुरा के शिवलिंग बनौली, ओके छत पर झुरवली। एक गुरु बहिना ले जाके पूजा वाला घर में चुरा के धैले रहली। गईली बेचारी फूल ओल तुरे खाती, भौजाई शिवलिंग जो ही के ले आके आंगन में धह के ओके बल्टी के पानी गिरा दिहल लो। मैं माटी गल गई, आ माटी गल गई ले गुरु बहिना वही मटिया के फेंक दिहल लो ले जाके बहरी। बाहरे भोले बाबा के महिमा अपरंपार। मटिया के तो टुकड़वा टूट गई, लेकिन वही जगहिया पर पत्थर के शिवलिंग बड़ा सुंदर हो गई। गुरु बहिना बेचारी उ लड़की अली जुहतरी रोअतरी जुहतरी रोअतरी। पता चल गई बाहर जातरी तो देखतरी कि वैसे ही शिवलिंग। सपना पूरा कैले भोले बाबा। बेचारी लेके करेजा में साट लिहली। भौजाई कहे लगल लो अपना अपना पति लो से कीन कर बियाह शादी कर दई, बड़ा ओत कर देले, बड़ी खाली पूजा पाठ करे हैं, भोले बाबा भोजन दी हैं। ए गुरु बहिना जब इतना बात बेचारी के पता चलल कि हमार शादी हो या शादियों करी लो तो वैसे ही घर में करी लो कि जैसे ऐजा हमार डहकत जियरा जाता वैसे हमार जा डहकत जियरा जाई। एकरा ले बढ़िया हम बियाहे ना करब, कुंवारे भला सही बा कि कम से कम भोले बाबा के आशीर्वाद हमारा संगे रही। भोले बाबा रही तो हमारा हर सुख बा। एक गुरु बहिना घर से उस शिवलिंग लेके निकल गईली। जात जात कुछ दूर जात रही तो एगो जंगल पड़ल। वही जंगल में एक गुरु बहिना शिव गुरु के शिवलिंग अपना संगे रखले रहस तो जानस कि शिव गुरु हमरा संगे बने। एक गुरु बहिना ओई जे बेचारी जंगल में जाके रात हो गई, विश्राम कैली रहली। कुछ दूर पर देखा तरी तो धुकू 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 एक गुरु बहिना एगो शंकर भगवान की कुटी खाने लौकता। सुबह में गई बड़ी, कहले बड़ी कि हे भोला जी रउर महिमा अपरंपार बा। वही में शिवलिंग धैले बड़ी। आ एक गुरु बहिना कहली कि हे भोला जी रउरा जंगले झाड़ में रहे नी, दुनिया तो अपना खाती मरता, लेकिन सुन ले बानी कि रउरा दुनिया खाती मरे नी। तो एगो देखी है अधीन अनाथ लड़की रउरा के यहाँ आके दरबार में गिरल बा, हमरो पर अपन दया बरसाई। एक गुरु बहिना बेचारी पूजा पाठ में लागी गईली। आज जब वो पूजा पाठ करे लगली एक गुरु बहिना तो धीरे धीरे गांव के गुरु भैया लोग गुरु बहिना लोग बगीचा में अपन घूमे फिरे आवे देखे। सब जाके अपना अपना घरे प्रशंसा करे लगल कि बड़ा सुंदर एगो लड़की जंगल में बड़ा सुंदर भजन भाव भोले बाबा के करेली। धीरे धीरे एक गुरु बहिना लोग बटुराए लगल, चर्चा भजन होखे लगल। वही में एक दिन कहल लो गुरु बहिना लो कि ये शिष्या एगो तनी भजन गाओ। कहा तरी लड़की एक गुरु बहिना की देखी ये माता जी ये बहिन लो केहू कुछ लेके ना आइल बा न केहू कुछ लेके जाई। एक दिन अपने जामल मुंह पर आगी धराई, आई अपने जामल एक दिन दुश्मन होई। भगवान के भजन क लिहला के काम बा। तो एक जनी गुस्सा हो गई, कहली कि कैसे हो सकेला, बेटा बेटी आदमी जन्मावा त काहे खाती। कहली कि देखी वही पर हम भजन सुनाई बाप के। अपने बेटा अगर जो रौरा तन से जन्मौले बनी बाहर भीतर गईल बा, फोन करब कि बेटा आवत तबीयत खराब बा। बेटा कही कि टाइम नहीं खे, आ मर गईला के बाद आई बेटा तो देखी का बेटा करी। सुन के ज्ञान ले लेवे के बा। भोला जी के 3 सूत्र के ज्ञान बा कबो कामे आई। उ शिष्या गावत रही है गुरु बहिना, और वो शिष्या लोग के सुनावत रही। कैसे गावत रही क्या रे हरियर बांसवा कटाई दी है बहिनी, अरे कटाई दी है बहिना, अरे लोहारा बोला के साल हवाई दी है बहिना। कहतरी कि अपने जमालहा हरियर बांस मंगा के लोहरा से सजा दी। और का कहतरी किया रे बांसवा पतल बिछाई दी है बहिना, अरे बिछाई दी है बहिना,
कहतरी कि वही पर पतलो बिछा के सुता दी हैं आ अपने तन के जामल बेटा निर्दयी हो जाई हैं। और लास्ट में का कहले बड़ी कि अरे चारी जाना मिल के अरे कंवरिया उठाई है बहिना, अरे कंवरिया उठाई है बहिना, अरे राम नाम के भजनिया गावत लेके जई है बहिना, कि अरे राम नाम के भजनिया गावत लेके जई है बहिना। कहतरी कि एहू जा रामे नाम के भजन गावे के बा आ जहिया अंतिम संस्कार होई तहियो लोग राम नाम सत्य है यही सबको गत है, भगवाने के भजन गावत लोग लेके जाई। तो अपने तन के जामल बेटा आ मुँह पर गिया धरिए बहिना। कितना बढ़िया बात कहले बड़ी है गुरु बहिना। सब गुरु बहिना लोग के ध्यान खुल गइल बा, सब गुरु भैया लोग के ध्यान खुल गइल बा कि बात सत्य बा। भजन भाव में लागल बड़ी है गुरु बहिना, सब भजन भाव सुन के अपना घरे चल गए। देखी वही जंगल में एगो पूरा झुंड में से गाय निकल के भुलात भटकत आई बड़ी आया के उहो भजन भाव या पूजा पाठ लड़की के देखा तरिए गुरु बहिना। करते करते समय बीत गइल बा, आधा उम्र हो गइल बा लड़की के। जब गौ माता गइल बड़ी तो बेचारी के पूजा पाठ देख के आंखी से झरझर आंसू गिरता। जब वो लड़की के नजर पड़ल बा गौ माता पर कहले बड़ी कि ये गौ माता हम तो अनाथ बनी, हम तो बेबस बनी तो रोवतनी, रौरा काहे रोवतनी। गौ माता कहले बड़ी कि ये बेटी जैसे तू अनाथ बड़ू वैसे ही हमहू अनाथ बनी, न तोहरा आगे पीछे केहू बा न हमरा आगे पीछे बा, हमहू अनाथ बनी। कहले बड़ी उसी से आए गुरु बहिना की ठीक बा गौ माता, आज के बाद से रौरा अनाथ बनी तो हमरा संगे केहू नहीं खे आ हमर दिन ना कटेला। भोले बाबा के भजन भाव कर ले तब से रौरा सेवा में लाग जाए, इहे हमर काम बा। गौ माता रहे लगली है गुरु बहिना। इसी से रहली रोज हरियर हरियर घास ले के चरा ले के बेचारी के खियावस पियावस। उ गौ माता गर्भवती रहली, कहली कि खा घास भूसा खा, तोहरा बच्चा के स्वस्थ अच्छा रही, अपना बच्चा खाती खा। ए गुरु बहिना बेचारी गौ माता के लेके उसिया रहे लगली, भजन भाव करे लगली। कुछ दिन जब समय बीतल बा तो शिष्या के अंतिम संस्कार हो गई बा, यह दुनिया से चल गई बड़ी। एक गुरु बहिना गौ माता शिवलिंग पर माथा पटक पटक के रोआ तरी कह तरी कि हे गुरुजी इतना हमके सेवा करे वाला के बा, हमरा खाती शिष्या ना हमर महतारी रहली है, हम उनकर महतारी रहनी है, हमार महतारी रहली है। एगो बेटी की नहर हमके पलले रहली है, हमहू एगो महतारी की तरह उनके पलले रहनी है। ए गुरु बहिना शिवलिंग पर रोआ तरी कह तरी कि हे शिव गुरु ओ हमारा महतारी के अपना स्वर्ग में कहीं जगह दे, ऐसे कि रौरे पर अपन जिंदगी लुटा दिहली। देवी देवता के सेवा करत जिंदगी बीत गई, कुछ नहीं खी मांगत, हम अपना शिष्या खाती इहे मांगतनी कि उनकरा के स्वर्ग में अच्छा स्थान मिले के चाहे। भोले बाबा सुन के बड़ा प्रसन्न भइले, कहने कि सब तो अपना खाती मरता, लेकिन देखी कौनो जानवर से कौनो जीव से अगर जो लगाव हो जाई तो ओके उतने दया मिली। एक गुरु बहिना शंकर भगवान से रोआ तरिया कह तरी कि अब हमके करे वाला के बा, अब हम एजा से जातनी हे गुरुजी, लेकिन अपन दया हमरा पर बरसावत रहो, हमरा के हमरा बच्चा पर कौनो कष्ट ना आवे के चाही। अब तो हम जंगल छोड़ के जातनी। एक गुरु बहिना खोजी के राम भेटाले, जंगल छोड़ के जब चल रही गौ माता तो देखी एगो कसाई घूमत रहे वही जंगल में। कहले कि ओ रोज तो हिरन कुकुर बिलार सियार लेके जानी, आज तो बड़ा बढ़न हमरा के पशु आहार मिलल, आज हम इनकरा के लेके चली आ कौनो बड़ व्यापारी आई बहुत पैसा में बेच दे। एक गुरु बहिना जब इतना बात गौ माता के जानकारी भइल बस सुनले बड़ी, कहले बड़ी कि हे शिव गुरु इहो दिन देखे के मिली
इतना आपके पूजा पाठ कैला के बाद एक गुरु बहिना शंकर भगवान के तो दया आशीर्वाद हमेशा साथ बा। तो देखी जब कुछ समय बीतल बा उ कसाई गौ माता के लेके गइल बने, बांध देले बने, जल्ले बने की गर्भवती बाड़ी, कहले बने कि ए गौ माता जवले दूध देबू तवले तहके ना बेचो, आ जहिए दूध दिहल बंद कर देबू तहिए तहके बेच दे। 1-2 महीना बीतल बा। एक गुरु बहिना गौ माता खूब सुंदर बछड़ा देले बड़ी, बछड़ा देले बड़ी आ कहले बड़ी उ कसाई खूब खियावत रे आ खूब गौ माता दूध देतरी। कहतरी अपना मन में सोचले बड़ी कि हे गुरुजी ऐसा आशीर्वाद देव हमरा के कि कबो हम दूध दिहल बने ना करी, आ हम दूध दिहल बंद ना करब तो हमके बेचबे ना करी हैं। ए गुरु बहिना जितने उ खियावत रे उतने उ दूध देतरी, दूध देतरी। ए गुरु बहिना कुछ समय जब बीतल बा एगो बड़ा भारी व्यापारी आइल बने, कहले बने कि गाय बेच द, दाम कम हो गइल बा बेचे के कह देले बने। एक गुरु बहिना आ जे गाय के पगहा खोले जात रे तौले शंकर भगवान नाग बन के आके पैरे में डस देले बने, डस देले बने। एक गुरु बहिना हाय शिव गुरु, हाय शिव गुरु, हाय गौ माता, हाय गौ माता कह के आ ओइजे गिर के खत्म हो गइल बने। शंकर भगवान के दया जेकरा पर रही ओकर केहू कुछ ना बिगाड़ सकेला, बस बाबा पर भरोसा रखे के बा, सब भगवान मनोकामना पूरा करी हैं। ए गुरु बहिना ओइजा से देखी बेचारी चल दिले बड़ी, चल दिले बड़ी। गौ माता पगहा खुल्ले बा, बछड़ों के पगहा खुल्ले बा, चल दिले बड़ी। जाते जाते एगो जंगल में गइल बड़ी, रोआ तरी बछड़ा के लेके बड़ा तेज प्यास लगल बा। अपना बछड़ा के लेके जब जा तरी पोखरा में पानी पिए एक गुरु बहिना ते एगो शेर के नजर पड़ल बा। कहले बा कि ओ आज तो बड़ा भारी शिकारी बा, आज तो एकरा के हम जी भर खा लेब, हमारा आज पेट भर जाए। एक गुरु बहिना जाके जे आ पानी पिए के गौ माता मुंह लगावत तरी तले शेर पीछे से आके गोड़ धल लेने, गोड़ धल लेने। गौ माता रोआ तरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय के जाप करत तरी। कहले बड़ी कि हे गुरुजी हमरा खती ना त हमरा बच्चा खती दया करी, ठीक बा शेर हमके खा जास लेकिन तनी अपना बछड़ा के दूध पिया दी। एक गुरु बहिना शंकर भगवान देखी ओइजा साक्षात प्रकट भइल बने, आ साक्षात प्रकट हो गए ऐसन अपन रोशनी देले बने। ए गुरु बहिना कि ओ शेर के आंख बंद हो गइल बा, आ हिम्मत नइखे, कुछ नइखे हो तो ओइजे गिर गइल बना शेर, आ गिर गइल बने। एक गुरु बहिना ऐसन झटका शंकर भगवान मरले बने कि शेर ओइजे से उठ के भागत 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 कुछ दूर चल गइले, आ कुछ दूर चली गइले। एक गुरु बहिना आ वो करीबाद बेचारी गौ माता के शंकर भगवान अपना आशीर्वाद से दया से मलहम पट्टी भइल, बेचारी गौ माता ठीक हो गईली। शंकर भगवान ओइजे प्रकट बने, कहले बने कि बताओ मनुष्य त मनुष्य है, बेचारी अपना शिष्या खातिर स्वर्ग में बूढ़ी माता के स्थान मंगले बड़ी, अपना खातिर दया मंगले बड़ी, तो हम बानी कौना काम खातिर अपना भक्त के सेवे करे खातिर। तो एक गुरु बहिना देखी शंकर भगवान गौ माता के पगहा धलिहनी आ लेके चल दिहनी एगो कुटी पर, जहाँ पूरा ऋषि मुनि महात्मा बालो आ ओइजे ऋषि लो से कहले बने कि तहाँ लोग आदमी कहेला कि गौ के सेवा करे के चाहे, गौ के सेवा कैला से हर घर में सुख शांति होला, और गौ के पेट में आदमी कहेला कि 1.25 किलो सोना रहेला। जे गौ के सेवा करी ओकरा के कोनो बात के कष्ट ना होई। एक गुरु बहिना ऋषि मुनि गौ माता ले लिहल लो, बड़ा खुश भइल लो, बड़ा जश्न मनावल लो, पूरा धूमधाम से हर कीर्तन और रामायण कहल लो। एक गुरु बहिना की मैंने गौ माता आयल बड़ी अपना बछड़ा के साथ, पूरा जितना ऋषि मुनि बालो सब भोज भात कैले बा, सबके खियावल पियावल, पूरा धूमधाम से हर कीर्तन रामायण भइल बा। गौ माता वही रहे लगली, शंकर भगवान से आशीर्वाद लिहली, कहली कि हे भोला जी जैसे हमरा के स्थान दिहनी
सब गुरु भैया गुरु बहिना लोग से यह कहो कि सब गुरु जी के सेवा करो। गुरु जी अपना भक्त के अधूरा ना छोड़ेनी, हर ओकर मनोकामना पूरा करेनी। ते गुरु बहिना गौ माता के कभी भी सेवा करे के चाहिए। गौ माता ऐसा रहली कि मनुष्य तो मनुष्य बा, वो गौ माता अपना भोला जी के कितना सेवा कैले रहली। ऋषि लोग से कहली कि हे ऋषि मुनि, हमार पहला दूध दुहाई तो हमारा शिव गुरु के शिवलिंग पर चढ़े के चाहिए, ओकरी बाद सभे खाई। ऐसे कि हमारा दुख में हमारा सुख में हमार जीवन दाता कर्म दाता सब हमारा गुरु जी बने। माई बाप तो जन्म देला, गुरु से हमार ज्ञान मिलल बा, माई बाप जन्म देले बा, कर्म तो भगवान लिखले बने। एक गिर बहिना गौ माता ऋषि मुनि लोग से कहले बड़ी रोतरी कहतरी आ कैसे कहतरी। ओ गौ माता के ज्ञान से उनकरा बुद्धि से सबकर ज्ञान खुल गई बा। गुरु बहिना अपना भाषा में जीव जंतु सब भगवान भोलेनाथ के चर्चा सुनेला, सबकर उतने ज्ञान बा जितना कि हमनी के ज्ञान बा, सबकर उतने ज्ञान बा। गुरु बहिना गौ माता कहतरी ऋषि लोग से कि सरस्वती ने सर दिया, अरे है गुरु से मिला है ज्ञान, अरे माता पिता ने जन्म दिया, कर्म लिखे भगवान। कहतरी कि सरस्वती माता से ईश्वर मिलल बा, गुरु से हमारा ज्ञान मिलल बा, माता पिता तो खाली जन्म देले बा, कर्म तो भगवाने लिखले बने। उहे कहतरी अरोतरी गुरु बहिना कि सरस्वती ने सर दिया, गुरु से मिला है ज्ञान, अरे माता पिता ने जन्म दिया, कर्म लिखे भगवान। तो ये गुरु बहिना माई बाप जन्म दे दिले बा, तोहरा कर्म के हाल ही नहीं खे जानत कि तोहरा कर्म में दुख लिखल बा कि सुख लिखल बा। कर्म अपना से बनावे के बा कि निमन कर्म करब जता निमन फल मिली, बाउर कर्म करब जता बाउर फल मिली। तो कर्म के अपना से बना लेवे के बा कि भोले बाबा के चरण में लाग जाए के बा, और दुख सुख हर चीज भोले बाबा से कहे के बा। हर कष्ट हमारा भोला जी कटी हैं, सबका पर दया बरसई हैं। तो ये गुरु बहिना जे भी हमार भजन भाव सुनत हुई, जैसे हमारा भोले बाबा के भांग धतूरा हरियर रहेला, वैसे ही जे भी हमार भजन भाव सुनता वैसे ही हरियर रहो, और सबका घर में सुख शांति रहो, रोजी रोटी में सफल मिलो। हमार कथा अगर जो अच्छा लागल हुई खूब प्रेम से सुन के लाइक सब्सक्राइब करी जा, और अपन दुलार प्यार आशीर्वाद है बेटी पर बरसाई जा। तो एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय, पार्वती मैया की जय, हर हर महा